ेष श्रीमद्भगवद्गीता अथ त्रयोदशोऽध्यायः अर्जुनविषादयोगः ॐ नमो वासुदेवाय स्वाहा वासुदेवाय इदम् वासुदेवा प्रकृतिम् पुरुषम् चैव क्षेत्रम् क्षेत्रज्ञ एतत् वेदितुमिच्छामि ज्ञानम् देयञ्च केशव ॐ नमो भगवते वासुदेवाय स्वाहा वासुदेवाय नं नमा श्री भगवान् उवाच ॐ नमो भगवते वासुदेवाय स्वाहा वासुदेवाय य विभाग योगः श्री भगवानुवाच ॐ नमो भगवते वासुदेवाय स्वाहा वासुदेवाय विदम् नमः ॐ परमम् परं भूय प्रवक्ष्या विज्ञानानां ज्ञानमुत्तमम् शान्तिता प्रया चत्ती बारो तमिल व भद्रचंद्रमा जी बाली व भद्रचंद्रमा भविष्यानि प्रदं भविष्यानि अंगमावतु तत्पत्तामावतु अवतोमावतोपत्ताम् अम्ब सम्भिष्यां भिष्यां देवदशराह पश्य रुद्राविश्वरेजाह पश्य साचो अरिस्तेरी साचो लहस्तेरी ಭಗವದ್ ಭಕ್ತು ಜೀ